रिकॉर्डिंग स्टूडियो माधो। देखनी उखियावत रहे कोरा बैठा के गोलगप्पा हो। ना बाबू ई बात सही नइखे, पैसा देले रहले पापा हो। अच्छा ई बात बा। देखनी उखियावत रहे कोरा बैठा के गोलगप्पा हो। ना बाबू ई बात सही नइखे, पैसा देले रहले पापा हो। जिंदगी में तोहरा बड़ी झमेले बा। जिंदगी में तोहरा बड़ी झमेले बा। हमरा कोमर में दर्द देले बा, महावीरवा के लही के ले बा। हमरा कोमर में दर्द देले बा, महावीरवा के लही के ले बा। चढ़ली जवानी के तोहरा चुसल बा मिठाई हो। राइटर उषा सच कहतानी, मार काटे झाई हो। तो टौली के सुई ले लो। चढ़ली जवानी के तोहरा चुसल बा मिठाई हो। माही प्रियंका सच कहतानी, मार काटे झाई हो। अल्लाह के सुजितवा तोहरा गेले बा। अल्लाह के सुजितवा तोहरा गेले बा। हमरा कोमर में दर्द देले बा, महावीरवा के लही के ले बा। हमरा कोमर में दर्द देले बा, महावीरवा के लही के ले बा। माँ जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो माधो।